छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष पहुंचे हरिहरपुर, ग्रामीणों के आंदोलन को दिया समर्थन। विकासखंड उदयपुर अंतर्गत आने वाले ग्राम हरिहरपुर में दिनांक 30 अप्रैल 2022 को छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल अपनी टीम के साथ पहुंचे। इन्होंने ग्रामीणों की मांगों का समर्थन करते हुए किसी भी सूरत में खदान खोलने नहीं देने की बात कही है। इस दौरान इनके साथ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उपाध्यक्ष अजय यादव, प्रदेश संगठन मंत्री भूषण, सचिव चंद्रकांत यादव, बिलासपुर से जिला संयोजक सैलू ठाकुर, अध्यक्ष कृष्ण कौशिक, कोरबा से जिला संयोजक जैनेंद्र कुर्रे, जिला संगठन मंत्री सुरेंद्र राठौर, संगठन मंत्री दिलीप मिरी एवं जांजगीर जिला से भूपेंद्र कुर्रे, जिला संयोजक सहित अन्य लोग उपस्थित रहे हैं। इस बारे में लोगों ने क्या कुछ कहा है, आइए विस्तार से सुनते हैं उन्हीं की जुबानी। सबसे पहले अमित बघेल, प्रदेश अध्यक्ष छत्तीसगढ़िया क्रांति सेना की बात। सर, आज हरिहरपुर आप लोग आए हुए हैं, क्या है बता दीजिए। सरग सही भुइयां हरिहरपुर, इहाँ आयन हमन। ये परसा कोल ब्लॉक अउ पूरा जंगल ला नष्ट करके कोयला के खदान कोड़े के जन मुहिम चलत हे केंद्र सरकार अउ राज्य सरकार दोनों के मिली भगत से, आज वो जाने खातिर आए हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्ययन दल कतका इहाँ के रुख काटे हे, हमर मूल निवासी आदिवासी भाई मन ला कतका तकलीफ होवत हे, का सेती इहाँ बैठ करके आंदोलन करत हे, ये सब चीज ला देखे खातिर आए रहेन। अब ये सब ला देखे के बाद ये एहसास होइस कि आज छत्तीसगढ़ महतारी के अंग से ओकर कपड़ा उतारे के काम होवत हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अउ जिला के जम्मो पदाधिकारी मन ये हरिहरपुर के नून खाए हे आज। अब ये नून के कर्जा छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरिहरपुर के भाई मन बर उतारही जरूर। अब ये सरकार ला बताही कि जेन लबारी मार के जब विपक्ष में रहेस, त इहाँ खदान नहीं खुलना चाहिए, इहाँ कोयला नहीं कोड़े जाए, अडानी अंबानी ला कुछ नहीं दिए जाही, ये हमेशा सुरक्षित रही। नान नान जीव देख के आए हन अभी। माटा जानथो ना, माटा, बड़े बड़े रुख ला काटे हे, माटा हा नान नान छोटे छोटे पेड़ में अपन घरौंदा बनावत हे। ये हाल हे माटा के। तो आम जनजीवन जीने वाला हमर छत्तीसगढ़िया भाई, मूल निवासी भाई मन के घर उजड़ जाही, त ओमन कहाँ जाही? का खदान के भीतरी समाहित हो जाही? अउ दूसर राज्य ला बिजली दे खातिर छत्तीसगढ़ ला अंधियार करे के चेष्टा कोई करही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बर्दाश्त नहीं करे। अउ एकर माकूल जवाब दिए जाही, अउ ठीक से जवाब दिए जाही, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अपन तेवर में दिए जाही। ये छत्तीसगढ़ के सरकार भोरहम झन रहय कि विपक्ष जेन बने हे भारतीय जनता पार्टी, तेन तो कोंदा बने बैठे। काबर? काबर के अडानी अउ अंबानी एकर मन के बाप हे। कांग्रेस के सरकार बने, कांग्रेस घलो एला अपन दमान समझ के टिकावन में देवत हे हमर भुइयां ला। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अब चुप नहीं रहने वाला हे। ये आंदोलन होही, जोर से होही, पूरा प्रदेश में होही, प्रादेशिक आंदोलन होही। अब ये सिर्फ हरिहरपुर के बात नो हे, न परसा कोल ब्लॉक के बात हे, ये पूरा संपूर्ण छत्तीसगढ़ महतारी के अस्तित्व के बात हे, छत्तीसगढ़ महतारी के सम्मान अउ इज्जत के बात हे, हमर संस्कृति के बात हे। हमर पेन पुरखा जंगल म रथे, हमर पेन पुरखा ला हटाए के काम करे जात हे। जाके जरा पंजाबी, बंगाली, गुजराती, मराठी, मारवाड़ी, एकर मन के नानकिन अग्रसेन ला टोर के देखा चौंक के, ककरो में हिम्मत नहीं हे। लेकिन मूल निवासी मन के पेन पुरखा ला बार बार अपमानित करे के कोशिश करे जात हे। दोनों सरकार ला मैं चेतावनी देना चाहत हूँ, समय रहते सुधर जाओ, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन अब लौठी उठाए बर धर ले हे, अउ लौठी उठा करके जेन छत्तीसगढ़ महतारी के अचरा ला दूषित करे के कोशिश करही, छत्तीसगढ़ महतारी के बदन से ओकर कपड़ा निचोड़े के कोशिश करही, खींचे के कोशिश करही, ओकर गर्दन कलम कर दिया जाही, ओकर हाथ कलम कर दिया जाही। जोहार छत्तीसगढ़। संघर्ष हमारा नारा है। संघर्ष हमारा नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। छत्तीसगढ़िया भाई बहन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़िया भाई बहन जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जिला प्रशासन होश में आओ। होश में आओ, होश में आओ। शासन प्रशासन की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। शासन प्रशासन की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। इनकलाब जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। लड़ेंगे। जीतेंगे। लड़ेंगे। जीतेंगे। आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। आग लगे हे आग। भाग परदेसिया भाग। बरछी भाला तीर कमान। छत्तीसगढ़िया एक समान। बरछी भाला तीर कमान। छत्तीसगढ़िया एक समान। बरछी भाला एक तीर कमान। छत्तीसगढ़िया एक समान। लड़बो। जीतबो। लड़बो। जीतबो। लड़बो। जीतबो। आवाज दो। हम एक हैं। आवाज दो। हम एक हैं। जिला प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। जिला प्रशासन मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। राज्य सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। केंद्र सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। केंद्र सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। राज्य सरकार मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। छत्तीसगढ़िया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़िया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मूल निवासी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मूल निवासी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। आग लगे आग। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। अब ये आंदोलन सिर्फ तुमन जीतहू नहीं, हम सब मिल करके जीतबो अउ हमर जंगल ला बचाबो, जमीन ला बचाबो, हमर पेन पुरखा ला बचाबो।